नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है। त आज के ब्लॉगिंग की शुरुआत मैं ह करत हूँ 7:15 बजे, मतलब अभी रात के 7:15 बज चुके हैं शाम के टाइम। तो संगवारी हो, बहुत दिन बाद ब्लॉगिंग करत हूँ और गर्मी एकदम ज़्यादा बढ़ चुके है, ना चिलविलात है, एकदम गर्मी लगत है। और मैं अभी कहीं बाहर गे रहेंव, वहाँ से आहूँ, इतना ज़्यादा गर्मी गर्मी लगत है कि बता नहीं सकूँ, इतना गर्मी ही बढ़ चुकी है। और संगवारी हो, हमन जाने वाला हन कहीं बाहर, तो अभी पैकिंग वैकिंग चलत है। तो संगवारी हो, आप मन हा ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। और मैं का का पैकिंग करत तेला आप मन ला दिखात हूँ, कितना सारा सामान पकड़े हूँ तेला भी दिखात हूँ। तो संगवारी हो, आप मन बने रहो ब्लॉग में कंटिन्यू। और अभी लगातार आप मन के लिए वीडियो डाले के प्रयास करूँ संगवारी हो। चुप, हट ना यहाँ से, परेशान मत कर। तो संगवारी हो, अभी मैं आप मन के लिए डेली ब्लॉग डाले के कोशिश करूँ, मोर तरफ से पूरा प्रयास रही। और मतलब कम से कम आप मन ला इस सप्ताह में दो से तीन वीडियो देखे बर मिली। तो अभी ब्लॉगिंग करत हूँ संगवारी हो, और अभी साथ में बनत मोर चावल, सब्जी बनानी है, चावल बस चढ़ा हूँ। और हमन पैकिंग वगैरह करके रख देबो, कल सुबह निकलबो। तो हमन कहाँ जाबो तेला आप मन ला मैं हा दिखाहूँ, कहाँ मतलब पैकिंग तो करत हन, ओकर बाद हमर कहाँ के हमर ट्रिप के प्लानिंग बने है, बहुत दिन बाद सक्सेस होए, तेला दिखाहूँ। एक बार वहाँ गे रहेन तेला मैं डाल नहीं पाहूँ। चुप ना बेटा, एक बार हमन गे रहे हन दंतेवाड़ा, बस्तर, तो एक ही ठो बस डाले रहे वीडियो, सब जगह के एकदम छोटे छोटे बना के डाले रहे हन, बाकी नहीं डाले हन। छी गंदू, देखो कैसे गंदा काम करत। तो आप मन बने रहो ब्लॉग में कंटिन्यू, बिना स्किप किए लास्ट तक के। और फिर आप मन ला मैं दिखात हूँ कितना सारा पैकिंग हो चुके है और कितना सारा पैकिंग करना बाकी है। और ना ये कचर कचर मारथे नहीं, दिमाग खराब हो जाथे। तो चलो बने रहो ब्लॉग में कंटिन्यू, बिना स्किप किए। देखो ये सब मोर सूट हरे, तो ये मन ला डालहूँ, ये दे। और एक ठो एदे अभी फोल्ड नहीं होही, और बाकी मन ह एमे डला चुके हेवे। देखो दिखत भी नहीं है, एदे आधा सूट मन जब डला चुके। ये वाला बैग में पूरा मोरेच पैकिंग होने वाला है। और साड़ी भी एक ठन डाले हूँ, और एक ठो बैग एती पूरा रेडी हो चुके है। ये देखो, ये हमर बैग रेडी हवे, और एमे बाबू के पापा के और बाबू के, और मोर एमे डला ही। तो एमे सब ला डालहूँ, ओकर बाद अउ का का डालहूँ तेला आप मन ला दिखात हूँ, तो बने रहो ब्लॉग में कंटिन्यू। संगवारी हो, तो एमे डाले हूँ चूड़ी, चूड़ा, काबर कि वहाँ पहनही त पहनही, और समय मिलही तो, नहीं पहनही तो फिर रखा रही। एमे थोड़ा सेफ्टी रहथे करके हम डाले हूँ। तो एदे ग्रीन कलर के साड़ी लेगत हूँ, ग्रीन टाइप के हे, तो ये वाला ग्रीन कलर के चूड़ी पकड़ रहे हूँ। एदे गोल्डन कलर के वन पीस वाला कंगन, ये भी गोल्डन, और ये भी है, ये मल्टी कलर में थोड़ा स्टोन लगे थे ना, और ये हा बारीक वाला कंगन हरे। तो इतना कुछ ला पकड़ ले हमें, हाँ। अब देखथन वहाँ पहने बर मिलही का नहीं मिलही ते। और एक ठन ऑलरेडी पहने छो में है दे। अब निकालो नहीं संगवारी, पहने च रहूँ, बार बार चेंज करे के सेती ले। ता एला डाल दूँ बैग में, ए दे। बैग में डाल दे, ओकर बाद में डालहूँ मेकअप के सामान। संगवारी हो, तो अभी सुबह के बज चुके हैं, 6 बजने वाले हैं अभी, और बाबू उठ गए हैं। बाबू उठ गया। हमन जात हन। कहाँ जा रहे हैं? घूमे ना। अभी कहाँ जा रहा है? उल्लू बनाता है। और सुबह सुबह कौन जाएगा? मम्मा प्यारू करे बाबू। और सुबह सुबह देखो बाबू मन कैसे प्यारू करथे। और लाडू बेटू। संगवारी हो, सबसे पहले उठथे अउ बोलथे मोला गुड मॉर्निंग, ओकर बाद राधे राधे बोलथे और एकदम सुबह से उठ के प्यारू करथे रोज। बाबू, मम्मा बहुत प्यारू करता है। ये भी, इसको भी मैं बहुत प्यारू करती हूँ ना बेटू। तो संगवारी हो, अभी बनात में खाना, झाड़ू पोछा तो हो गए, रोटी भी बन गए, सब्जी बनात हे, ओकर बाद नहाबो धोबो, फिर हमन हा निकलबो जाए बर। और ये तो स्कूल जाएगा, इसको नहीं लेके जाएंगे। जाऊंगा। हाँ, जाएगा, जाएगा, जाएगा। बाबू भी जाएगा और आएगा, फिर स्कूल जाएगा, एग्जाम होगा ना बेटा। तो चलो संगवारी, बने रहो ब्लॉग में कंटिन्यू, बिना स्किप किए। लास्ट तक के। संगवारी हो, तो हमन स्टेशन में पहुंच चुके हन अभी, और हमन कहाँ जाने वाले हैं, तो अभी आप मन ला थोड़ा देर बाद बताहूँ मैं। चलो बाबू। सब पानी निकल गया किचन में। संगवारी हो, तो हमन पहुंच गए हैं रेलवे स्टेशन में, और यहाँ अभी ट्रेन के इंतजार करत हन। चल, आने चल। मम्मी छोड़े मत, मम्मी खा पकड़े कर स्टेशन में। बाबू, सब सामान में रखे हे। ये देख। अभी सबको तैयार है, ओकर बाद ट्रेन आही तहन बैठबो, फिर आप मन ला दिखात हूँ मैं। अभी यहाँ पास लगे हे मालगाड़ी, ओकर बाद फिर लगही गाड़ी ह। अरे, तो फाइनली हमर ट्रेन आ चुके हे और देख सकते हो, ये हरे ट्रेन देख के आप मन समझ गए हो कि हमन जाथन अभी पुरी, जगन्नाथपुरी। और यहाँ अभी ठंडा ठंडा पानी भर लेथन हमन ह। अभी बहुत ज़्यादा गर्म हो गए घर से लात तक के। और बाबू कहाँ जा रहे हैं बेटा? घूमने। हमन खात हन अभी आइसक्रीम और ट्रेन अभी जस्ट छुटिस हे और ये देख गिरा सकते हैं तुमन यहाँ दे। ये दे। और देखो ट्रेन है चलत, पापा ओती बैठे और हमन ट्रेन चलना स्टार्ट हो गया अभी। संगवारी हो, तो हमन पहुंच चुके हैं रायपुर। अभी देखो, जस्ट एंट्री होवत हे, 15-20 मिनट लगिस हे पहुंचे बर। तो देखो, रविशंकर। संगवारी हो, तो अभी शाम को बज चुके 6:30 और देखो अंधेला हो गए, अंधेला भी होवत हे तो मतलब हो गए, लाइट वाइट जल गए और यहाँ ऊपर में भी लाइट जैसे। और हमन बैठे हैं यहाँ पास और देखा तो सब कोई का का करत हे ना। मम्मी बैठ के लिखत पढ़त हे और ये बाबू है। बाबू क्या कर रहे हैं बाबू? ऐसे हो ना। ये बाबू और पापा मोबाइल चलात हे, पति देव भी बैठे हे। और संगवारी हो तो आप मन बोलो कि आप ही मन दिखा, चार झन के व्लॉग बनत हो ऐसे करके। तो संगवारी हो, मम्मी, पापा, पति देव और मोर और बाबू के यहीं पास हवे। भैया, भाभी और बहन और दमाद के वो साइड में हवे। और देखो, अंधेरा हो चुके हैं देव। संगवारी हो, तो हमन बैठे हैं यहाँ ऊपर में, नीचे सुपर आ गए ना, सुबह सुबह के 5:15। बाबू, गुड मॉर्निंग बाबू। और मम्मा सुबह सुबह लागत है। मम्मा ख्याल कर रहा है बाबू, है ना? और मैं सो रही हूँ। संगवारी हो तो देखे, हमन सुबह सुबह आ चुके हैं सब कोई। मन के भाभी, पापा भी ऊपर में है, हम मन ऊपर में बैठे हैं, का बच्चे भी सब सोए हुए हैं, सब सोए और अंधेरा भी है अभी।